नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। आप लोगन के डिमांड के देखते हुए एक बार फिर से आज हम शुरू कर रहल बानी भोजपुरी के आज के ताज़ा खबर। जी हाँ, अगर ई न्यूज़ सीरीज़ पर अच्छा रिस्पांस मिलल तो एके कंटिन्यू कइल जाई, ना तो छोड़ दिहल जाई। काहे कि जो दर्शक लोगन के पसंद ना होई उ चीज़ के चलवला के फ़ायदा कथी। बाकी आप लोग कमेंट में अपन राय देहम कि चले के चाही कि ना। हम मिलम आप लोगन के हमेशा ऐसे ही न्यूज़ बनाते हुए। तब तक खातिर आप लोग खबर देखी। सबसे पहला जौन खबर बा उ आ रहल बा भोजपुरी गायक राकेश मिश्रा जी के बारे में, जिनकर ग्लोबल म्यूजिक जंक्शन से एगो बहुत ही शानदार वीडियो गाना रिलीज भइल बा। शादी के बाद उनकर ई पहला वीडियो रिलीज भइल बा शायद, जौना के नाम बा सैया सुतेला गोदिया में। जी हाँ, भोजपुरी जंक्शन पर ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप लोग सुन सकतानी। एकरा अलावा अगला गाना के बात करी तो उ समर सिंह जी के बा, जिनकर गाना कमरिया धाके हिलत रहा। जी हाँ, एकर ऑफिशियल टीजर एंगल म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बा, आप लोग जाके देख सकतानी। और जौन तीसरा अपडेट बा उ बा भोजपुरी के स्टार प्रमोद प्रेमी यादव जी के बारे में, जो कि वे म्यूजिक से अपन एगो नया वीडियो लेके आयल बाटे, जिनका नाम बा नैहर के पोशाक। जी हाँ, फुल वीडियो सॉन्ग बा, साथ में महिमा सिंह जी के जोड़ी बा। अगला गाना के बात करी तो अगला गाना बा अपन हिट मशीन खेसारी लाल यादव जी के, जिनकर गाना सही पकड़ले बाड़ू के वीडियो रिलीज भइल बा। वीडियो में हालांकि वो खुद ना बाड़े, दोसर डांसर से डांस करावल गइल बा। और जेपी स्टार पिक्चर भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बा। करीब करीब 1 घंटा पूरा हो चुकल बा ई गाना के। अगला खबर के बात करी तो अगला खबर आ रहल बा प्रदीप पांडे चिंटू और अक्षरा सिंह जी के बारे में, जिनकर फिल्म के गाना बा विवाह 2 के ई गाना बा, जो कि एंटरटेन रंगीला पर रिलीज भइल बा कोई लरिया जैसन। जी हाँ, आप लोग ई फुल वीडियो सॉन्ग जाके देख सकतानी। कोई लरिया जैसन रिलीज भइल बा गाना। और एकरा बाद जौन गाना बा उ बा पान के पतैया, जो कि खुशबू तिवारी केटी के गाना बा। जी हाँ, और ई गाना जौन बा उ रिलीज भइल बा वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर। फुल वीडियो सॉन्ग बा और ई गाना में सबा खान बड़ी। जी हाँ, अगला और लास्ट खबर जौन बा इस सीरीज़ के उ बा धनंजय धड़कन के बारे में, जिनकर गाना यशी फिल्म से रिलीज भइल बा परदेस। लेकिन देख के बहुत ही ज़्यादा आश्चर्य हो रहल बा कि इतना बड़ा स्टारडम पावे वाला गायकर अब धीरे धीरे स्लो हो गइल बा। कैसे कि 1 घंटा से भी ज़्यादा हो गइल बा गाना रिलीज होला, जबकि व्यू गइल बा करीब 2500। तो आप लोग जाके इनकरो के खूब प्यार आशीर्वाद दी। एकरा अलावा आप सबके एगो बोनस खबर भी दे देतानी कि हिट मशीन खेसारी लाल यादव जी के जौन गाना बा डोली में गोली मार देम 3, उ गाना के भी अनाउंसमेंट पवन पांडे जी कल रात के आके लाइव कैले रहले। उनकर का नाम बा, अगर उनकर फेसबुक पेज पर 25,000 फॉलोवर पूरा हो जाता ओह दिन उ गाना के रिलीज़ कर देहल जाई ब्लू वीट भोजपुरी यूट्यूब चैनल से। जी हाँ, अब एमे उ बहुत ज़्यादा हंसी मजाक भी करत रहले, साथ में विवेक सिंह अखिलेश कश्यप भी रहले। बाकी असली रिलीज डेट जौन तारीख के साथ आई उ पोस्टर रिलीज भइला के बाद ही पता चली। अभी सिर्फ एगो अनुमान बतावल गइल बा कि ब्लू बीट भोजपुरी से उ गाना आई। और पवन पांडे जी के पेज के 25,000 फॉलोवर करी, अभी करीब 15,000 पूरा हो चुकल बा। आप लोग प्यार सपोर्ट दी और राइटर सब के भी फॉलो करल करी, ताकि उनकरो ना बुझाओ कि गायकर से कम उनका के प्यार मिल रहल बा। तो आप लोगन के खबर कैसन लागल कमेंट में बताई, और इहो बताएं कि का ई सीरीज चालू रखी या फिर इहें ख़त्म कर दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।